मैं बाल ला स्ट्रेट करवाहूँ, सीधा सीधा करवाहूँ। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग की शुरुआत हमर लगभग 4 बजे के आसपास होथे। 4 बजे करत हूँ ब्लॉग ला शुरुआत। और ए तरफ मैच चलत है, मोला समझ नहीं आए, मोर समझ से बाहर है, मतलब मोला कुछ भी समझ नहीं आए, चौका छक्का बस समझ आथे बस हो के ओकर बाद। तो अभी यह बनात हे, दिखात हूँ का बनात हे ना, तो लास्ट तक के बने रहो वीडियो में, बिना स्किप करे देखो। जेमन हमर चैनल में नवा हो, मन सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू। और कल के वीडियो में आप मन बोले हो कि मतलब बाबू ल ज्यादा से ज्यादा वीडियो में लाए कर ऐसे करके, तो कोशिश करूँ कि बाबू ला ज्यादा से ज्यादा वीडियो में लाहूँ ऐसे करके। तो दिखलात हूँ का करत हे ओला। का बनात हस? बघारे भात बनात हे देहा। मतलब सब्जी एकदम खराब बने रहिस ना। बना रहे, खराब बना। खराब में बना नहीं रहे हो जी, ओ जरी छप्पन जलहा रहिस हे ना संगवारी हो, एकदम बेकार रहिस हवे, मतलब एकदम पानी की तरह रहिस, एको कन स्वाद नहीं रहिस जरी में। तना ओकर रसा ठीक लगे रहिस हे, खट्टा में बना रहे हो जरी डाल ला, लेकिन वो अच्छा नहीं लगे रहिस हे, तो कोई नहीं खाइस हे एकदम। सब कोई ना आधा आधा पेट खाए खाना ला, मैं खाहूँ भर पेट, बस एमन खाए आधा पेट जी। और संगवारी हो, मैं बाल ला स्ट्रेट करवाहूँ, सीधा सीधा करवाहूँ। एकर संगवारी करिस हवे संगवारी हो, एकर लड़की फ्रेंड हरे। वो संगवारी में ना, पैसा स्कूल तक आया था संगवारी करे। छोटी तक संगवारी नहीं है। छोड़िस थोड़ा बहुत। नहीं छोड़िस। मतलब पार्लर में ना ओकर रेट कतना है पता है? कतना है रेट? हाँ, 9000, 10,000 तक के रेट है। लेकिन अब मोर बाल भी संगवारी हो पहले एकदम ज्यादा छोटे छोटे रहिस हे, यहाँ पानी एकदम सूट करिस मोला, तो बाल है ना कमर से भी ज्यादा हो गए बाल है। स्ट्रेट करिस तो कमर से ज्यादा हो गए बाल, ओकर कारण ना। अरे तो गारी नहीं खावा, गारी नहीं दिस मोला। एक मर्जी पहले पूछे रहे वाला मैं कि मैं बाल स्ट्रेट करवाहूँ इसकी के, एकदम ज्यादा खराब भी हो गइस मोर बाल हा, एकदम कराना जरूरी रहिस। हेयर स्पा करवाते हो, लेकिन ना हेयर स्पा कराता हूँ तो वो 2 दिन के लिए रहतिस तान, बाकी ना जो हो जातिस बाल हा, ओकर वजह से मैं सोचे यही करवाहूँ ऐसे करके। तो पहली परमिशन ले हूँ एकर से, मम्मी पापा मन भी जानत हवे। कल पापा पूछिस तो बताए हूँ ऐसे ऐसे हरे ऐसे की, पैसा भी दे हूँ ऐसे की बताए हूँ। तो ये बात हरे, एकदम ज्यादा ना दोमुहा हो गइस बाल हा, और ना खुल्ला थोड़ा सा भी करत नहीं बनत रहिस, एकदम ज्यादा खराब हो गए रहिस हवे बाल भी, तेकर वजह से मोर करना पड़िस हवे। नहीं करता हूँ कि बाद में करना तब वो चलतिस। लाइट ला हटा एकदम वहाँ बीच में। हाँ। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी बर्तन साफ करहूँ, किचन ला साफ करहूँ कहिके कहत रहे हूँ, लेकिन एहा बनात हे ना तो पूरे चोरो पूरा पूरा फैला देथे ना, ओकर कारण चल बना दो, ओकर बाद करहूँ ऐसे कि। तो ना मोर 3 दिन तक के खुला रखबे बोले बाल ला, बट ना मैं एकदम घर में कैसे खुला रख सकत हूँ बाल ला, मतलब थोड़ा बहुत एदे रबड़ में बस डालत हूँ, लेकिन वो भी टाइट नहीं करत, थोड़ा ढीला ढीला। 3 दिन तक थोड़ा से भी बाल ला क्लेचर में नहीं डालना है बोले मोला। और एकर से फायदा ये है कि ना बाल है एकदम ज्यादा खराब नहीं रहा है, बढ़थे भी। और बाल है ना ऐसे बोलथे भी बढ़थे और घना होथे, ऐसे झड़ना भी कम होथे। मोर बाल भी एकदम ज्यादा झड़त रहिस हवे, ओकर वजह से मैं करवा हूँ वो। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, भी काम करथन ओकर बाद मिलथन। तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गया, तो तैयार हो गए हूँ मैं, हाँ, ऐसे ही नॉर्मल से। और बाबू भी अभी थोड़ा सा खेलत हे, अभी ठीक लगिस ओला, मतलब अभी खेलत हे, दिन भर परेशान करत रहिस, लेकिन अभी खेलत हे थोड़ा से। वो हाँ, अभी सो के उठिस तो दिन भर सोत हे, मतलब 5-10 मिनट खेलत, फिर सोत हे, फिर सोत हे। और मम्मी बात करत मौसमी से, मोर ननद से। तो अभी का करथे हस्बैंड जी, तेल दिखलात हूँ। या, ए लल्ला, ए सोनू, या। हाँ चीज रे, हाँ चीज रे। अब कैसे मुंह कैसे दिखत, वाह दे, गज गजा, गज गजा। अगर मुंह देख तो जी। ए लल्ला, ए सोना, ए मोना। हाँ। ते कुरकुरे खाथस? ते कुरकुरे खाथस बाबू? ए लल्ला, ते कुरकुरे खाथस? चुच्चू नड्डा। कैसे लगथे चुच्चू नड्डा? या। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गे हेवे, अउ एती मैं खाना बनात हव, बाबू ल खिलात हे मम्मी ह। ये पास पूजा होत रहिस ना, त साउंड बजत रहिस, ओकर वजह से मोला बोलना पड़त हेवे। तो बाबू भी खेलत हेवे ओदे अपन दादी के साथ। ए साइड बर मैं ह बनात हव खाना। एती कुकर में दाल और एती तेल रखे हव, भिंडी ला तलहूँ इसे कहिके तेल ला कढ़ाई मढ़ा हव। टाइम इतना होथे संगवारी हो, और मैं एती खाना बनातेच हव। एती बर मिर्ची तलहूँ और एती सब्जी रेडी हो गे हवे, भिंडी के भुजिया एती, और दाल भी एती तैयार हो गे ओदे। एती चावल बनत हे और मैं बनाबो मिर्ची तलबो। मिर्ची यहाँ पास काट के रखा है। तलबो। तो संगवारी हो, खाना वाना बना के आगे रूम में मैं हा, और हस्बैंड जो साइड मोबाइल चलाथे, पापा थोड़ा हिसाब करत हे और मम्मी टीवी देखत हे। मैं आगे रूम में खाना वाना पूरा कंप्लीट करके 8 बजत हे, 7 बजे चालू करना पूरा खाना बना के। मिर्ची भी तले हूँ, दाल, भिंडी, चावल, ये सब चीज़ बना हूँ। तभी खाना खाबो थोड़ा टाइम बाद, 5-10 मिनट के बाद। तो चलो कंटिन्यू। संगवारी हो, कल उतना ब्लॉग करेन, खाए पिए हवन, ओकर बाद बाबू पहले से ही सो गे रहिस, 7:30 के आसपास के सो गे रहिस हे, तो उठबेच नहीं करिस हवे। तो कल के ब्लॉग ला उतना ही कर रहे हूँ। अभी सुबह के टाइम होत हे, लगभग 7:15 के आसपास होत हे, और अभी एंड करत हूँ संगवारी हो। कैसे लगिस कमेंट करके बताओ। और बाबू के तबीयत भी ठीक हो गई, अभी थोड़ा खेलत हे बाहर में, अब एकदम परेशान ही करत हे। लेकिन कल जल्दी सो गे रहिस ना, ओकर वजह से सुबह 5 बजे उठ के ना घुमा करके परेशान करत रहिस हे, तभी ठीक हे तबीयत ह। और मोर बाबू के तबीयत जल्दी ठीक होए, ऐसा करके आप मन प्रार्थना करें ओकर लिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद संगवारी हो कि आप मन बाबू ल इतना ज़्यादा पसंद करथो, है ना। तो ज़्यादा से ज़्यादा वीडियो में लहूँ बाबू ला, कोशिश करहूँ मैं हा। और मैं खेलत हे, सब करत हे मस्त। अब खाना वाना भी नहीं खात रहिस हे, लेकिन अभी बिस्किट खाइस हे, बोल धीरे धीरे करके खिलाहूँ सब चीज। बुखार रथे ना, त मुँह टेस्ट भी ना एकदम स्वाद ह बिगड़ जाए रथे, एकदम कुछ भी चीज ह कड़वा कड़वा लगथे और सिट्ठा सिट्ठा लगथे ना, वैसी टाइप के हो गे रहिस, ओकर वजह से ओला खाए के इच्छा नहीं करत रहिस हवे। तो आप मन ला हेयर स्ट्रेट करे हो, तो ओकर बारे में कुछ भी जानकारी आप मन ला लेना है या भी करवाना हेवे, तो कमेंट कर दो संगवारी हो, मैं बताहूँ, जरूर बताहूँ, अगर आप मन ला कराए के इच्छा है त। तो आज के ब्लॉग ला एंड करथन, कैसे लगिस कमेंट करके बताहू। मया दुलार बनाए रखहू, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।